करार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड में दोस्तों तव्हां ॾिसंदो हाणे जेको एपिसोड ईंदी उन में पहिरीं ॻाल्हि त हाणे सिजावल ख़ान मीर ऐं जेको आहे भावल ख़ान जो ठाह कराइण लाइ पंहिंजे उताक ते ॿिन्ही धुरनि खे घुराईंदो ऐं इन्हनि जो ठाह मुमकिन जीअं थी वञे ऐं पूरो पूरो ज़ोर लॻाईंदो ऐं सिजावल ख़ान इहा बि कोशिशि कंदो जीअं इहे मुतमइन थी वञनि ऐं वक़्तु कोशिशि कंदो त कम खे ड्रायां ऐं सिजावल ख़ान जी पूरी पूरी इहा कोशिशि हूंदी ऐं तव्हां दोस्तों अनकरे अचण वारनि किस्तनि में इहो बि ॾिसंदो त मूसा ऐं जेको आहे मोहम्मद जी बि शादी थियण वारी हूंदी ऐं हिते बि नवाब ख़ान गेम खेॾंदो को न को तरीक़ो कंदो ऐं जेको आहे मूसा जी शादी ऐं मीर उते एंट्री हणंदो काफ़ी सारा सीन नेक्स्ट एपिसोड जेका हाणे किस्ता अचण वारी उन्हनि में थियण वारा आहिनि दोस्तों हाणे ड्रामो अञा मज़ो कंदो तकरार ड्रामो अञा बहितरीनु थी वेंदो हीअ सिंधी सोप सीरियल सिंध टीवी जी प्रोडक्शन ज़बरदस्त थियण वारी आहे छाजे करे मोहब्बतनि जे माग खां मोट कान मिली माण्हुनि खे इनजे करे हू वरी तकरार ड्रामे ॾेई दोस्त ज़ोर ॾेई रहिया आहिनि ऐं तकरार ड्रामे में हाणे सीन बि नेक्स्ट एपिसोड में भला अचण वारा आहिनि छाजे करे मूंसां बि दरिया ख़ान जेल मां छुटंदा अञा हाणे बहितरीनु कमु थींदो ऐं शेर अली लाइ त मुसीबतूं उहे आहिनि ई आहिनि जॾहिं हू वरी रिहा थींदो हू बि जेको आहे सिजावल ख़ान लाइ को न को कड़ो की ठाहींदो सब्सक्राइब ज़रूरु कंदा।